रायपुर बिलासपुर मार्ग में एक सड़क दुर्घटना होइस मुर्गी गाड़ी के। मुर्गी गाड़ी ह पलट गे, अउ मुर्गी गाड़ी जब पलटिस हे, लोगन मन देखिस मुर्गी गाड़ी पलट गे, गिर गे। ओकर बाद में लोगन मन के वहाँ भीड़ लग गे। लोगन मन ह पिकअप में चढ़ के मुर्गी ला निकाले लगिस, लेकिन कोनो ये नहीं देखिस कि वो गाड़ी में गाड़ी के ड्राइवर तको फंसे हे, ओला बचा लन। कोनो ये नहीं सोचिस। बिना ये सोचे कि वो ड्राइवर के जान बाँचही कि वो मरही, एला बिना सोचे लोगन मन ह मुर्गी निकाल के भागे लगिस उहाँ। आप मन देखव कइसे वो लोगन मन ह मुर्गी ला गाड़ी से निकाले में लगे हे अउ ड्राइवर ह अपन जान ला बचा भी नहीं पाते। ड्राइवर ह वो गाड़ी में वइसने फंसे के फंसे हे।